सामळ सज्जनो, अब खूप काही वेळ हेगी छ। ज्ञानेर बी तम थैला भरभर देखने। हा। कती कमी रे खाडेस परी। मुंडो शिवणा क्या? मन एकच केयेचं, कथनी मीठी खांडसी, करणी विष की लोय, करणी करे सुतन कथन करे विषय अमृत। होय। कवडी कवडी वाते केला हो। म्हणजे वर अंदाजच छेनी, म्हणजे कुणसी वातेरो अंदाजच छेनी। अरे गली मालम छेनी दिल्ली वाते करो छो। फायदो छ काई जे आपण अनुभवचं। वा। हाव जर केला का सर जगेन पटिय। आणि जे वातेरो अनुभव छेनी वठान टेक दिया काही फायदोच काई? हा? हमार सकाराम महाराज खरो केतो, देवाची दारी मुभा क्षण भरी। अब 4, 10, 12 घंटा द्या डारे चालू होते क्षण केरेचे। कळगी वात? हा? कळगी? देवाची द्वारी उभा क्षण भरी। येला आता काय काढे? देवळ नी? हा। अरे वेंडेपणो छोड दो। देव म्हणजे काई छ? वा। गुरु गोविंद दोनों खडे, किनके लागू पाव। बलिहारी गुरुदेव की जिन गोविंद दियो बताय। वो बताव सेक्शन मा। वा। वन कसं सर देवेरो? हा वा। कारण कती कती ते डगरी स्वतः स्वतः मालम छे, मालम कर लेंचे। वा। मारो असो मत छ, प्रभु महाराज कच, मन निरूप छेचा जेती मार बोले हिम्मत कोनी लागरी। का हिम्मत कोनी लागरी? हा। कोण बलायो तोन बलाए। संतेर वाक्य छ। वा। कोण बलायो तोन बलाए बिना आत आयो कसेना? संतेर महिमा छ। वा। साधू संते मुंडाक स्वतः भगवान आन उभे गे। हा। तरी ओन माने कोनी। वा। नामदेव सोबत भगवान निवत खादो कस। वा। नामदेव सोबत भगवान निवत खादो, पण नामदेव ओळखो काई? कोनी ओळखो। ओळखू कोनी आयो। हा। तर ओळखन लेचे वाते ना। वा। ते सद्गुरु माध्यम छ। वा। कोण बलायो। मास्तर, वा। तुकाराम महाराज, हा। 4500 अभंग लख नाको, लख नाको। वोरो संकल्प हेतो 5000 अभंग लखेरो। भाऊ 500 अभंगेर जिम्मेदारी केन दिनो? निळोबाना। निळोबा रायना। वा। आणि निळोबान के लागो, निळोबा, हा। तू हाय पाच सहा अभंग लख नाक, आणि म तोन बोध देदूचू। देदूचू। हा वा। पण करता न करविता लोक भा तुका देहा सहित स्वर्गात, ई वात लबाड छ। हा। पण आपण केन चालेनी। चालेनी। का चालेनी? जरूर तुकारामेरो स्वर्गवास हेगो। वा। आणि निळारो काम अधुरो रेगो। रेगो। हा। जणू निळा, हा। वो तुकारामेन भेटेवास एक जंगलेम जान बेसगो। आणि वो तो स्वतः भगवान आन उबरगो, निळान कच, निळा तोन काई चावछ? मांगल। जना निळा के लागो, मन छेनी ताती काम। वा। निळा केरो, हे भगवंत, ताती काई काम छेनी। आता। आणि वोन कच संत। वा, वा। केन कच? वोन संत। वोन संत कच। वा। अरे आपणो तो असो भाव छ की 10 रुपया नारळ 20 हलान देखाचा। वा। अन भाव केते इंडियाचा भाव छे, भाव। छेनी। कोण बलायो, कोण बलाए। कुणसी वातेन? हा। भक्त प्रल्हाद तोन मारो तू कारी। हा वा। खांबे माईती प्रगट हुयो हरी। हरी। बरोबर छ? वा। खांबे माईती प्रगट हुयो हरी। हरी। हा। मन एक केच। हा। अलख निराकार। ज्यासी नाही आकार। जेथोनी चराचर। हरीसी भजे। गोता पण पूजगे? कोणी। आरोप तर कळगो? कोणी। तुकाराम महाराज केलागो, जेथे जाऊ तेथे तू माझ्या संगती, चालविशी हाती हा। धरुनिया। वा। चालविशी हाती धरुनिया। जत म जायू ओत म तारे ओत म तारे सोबतेम। सोबतेम छू। एके ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज कच, हा, की हे विश्वची माझे घर। हा। हे विश्वची माझे घर, ऐशी मती ज्यांशी स्थिर, किंबहुनी चराचर हरीसी आपणची झालो। झाला। वा। हाय वाते साधू संते जर वाक्य जर केन देते हे, हा, भजन पटत नाही। आपण असोच गाना तो गाना, नाही तर रोना। अच्छा कोण भलायो, कोण भलायो। जना ध्रुपदा पर संकट आवगो मास्तर। हा। पाची पांडव धनुर्धारी, वा, वा। मोठे मोठे वीर योद्धा। वा। अतरा रे बादे मा दुरोसेन दुशासन ध्रुपदार साडी खिसरेच। हाव। कोई हिम्मत छेनी। केरेनी। वा। का की वो सात मार्ग देगी। वा, वा। म्हणजे प्रभू महाराज, हा, मन आज बात निरूप छेचन मारो भजन ते कोण बलायो? कोण? म जर आडी तेडी वाते के महाराज उठे मन विचारे की हा, मारे कोण कोण वाते के दिए। येन अधिकार लागच। आडी तेडी विषय काई आयो? नाही, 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 नाही। परमान, हा, हा। कोणी आहे उकन बोलो करताणी। परमान छेनी प्रत्येक वातेन। हा, बरोबर सर। हा। म्हणजे निरूप छेनी ने भांडे मन। निरूपर काय कोणी? आपण करताणी निरूपर आपण। ये भजने सांभळा। मने तू कोणी के निरूप? हमार प्रेमी गोविंद महाराज आणि मारो नेमी झिरकरी येन समजे कोण रे मावतो। धन्यवाद। ए कोण बलायो, कोण बलायो? ए कोण बलायो, कोण बलायो? नेमकंच साधू संतेरो वाक्य। वा। निळा के मन छेनी ताती काम। वा, वा, वा। मन छेनी ताती काम, स्वतः भेट दिये तुकाराम। तुकाराम। करताणी संत केलागे। हा। माझ्या विठ्ठलाचा। हा। माझ्या विठ्ठलाचा। कैसा प्रेम भाव। वा, वा। आपणची देव होय गुरु। हा। आपणची देव होय गुरु। माझ्या विठ्ठलाचा, हा, म्हणजे मारो विठ्ठल, वा। माझ्या विठ्ठलाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव गुरु। होय गुरु। वा। करताणी ये भजने सामान हमारो प्रेमी विठ्ठल महाराज। वा। आदरवाडी तांडे सम 21 रुपया दे मावतो, धन्यवाद। वा। मंजूर सातो सात शेष कलाबाई नी? चंद्रकला। हा, चंद्रकलाबाई। डोकरार बेटी। हा, चंद्रकला बाई, ये स्वर्गवासी, ये मामा बेटी, ये बाई समसुद्धा, ये 11 बजे मावच। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मास्तर, आपला तो देव एक करुनी घ्यावा, येणे विना जीवा सुख नव्हे. हे आपण आपण जर कळवो तो म्हणजे सुखी बनायचं, सुखी। देवा सुखाई पळा घ्यायचं, कुण देच काढो ज्ञान रे। काय महाराज? टाइम बाकी चालती। 5 मिनिटं बाकी झाली। तम 1 मिनिट थांबो। 1 मिनिट थोडक्यात पूछू। हा, बोल, बोल। तम जर आठ दन बी बोले लगाय, ये जर वात सक्सेस करनी नी, भजन बोले छोड दियो। तम बंद मत करो, हम भी घर में क्या है, हमार भाणजो केला करता नहीं बोल रहे, तो भैया भजन मत करो। हे कुणा देश चारो गाम रे। कुण देश तारो गाम रे, कत छ तारो मुकाम। मथुरा काशी हिंडियायो सारी। हा। कोनी दिखायो मोहन मुरारी। अरे कुणसो छ तारो नाम? वाह। हमार भीमराव महाराज कहते कोटि नाम है जगत में। वाह, वाह। इनसे मुक्ति ना होय। आदि नाम जो गुप्त है, जानत बिरला होय। बिरला। हाँ। हजार में देख बेटा, लाख में एक। कुण देश तारो गाम रे। करायच्या मनख्या संतेरी बाई मानी गायची आहे। वा। करतानी संत के, हा। स्वर्ग सात आसमान ऊपर, हा। स्वर्ग सात आसमान ऊपर ढूंढ रहा मन मूढ़। वाह। अरे खालिक को खोया नहीं इस महल में ढूंढ। तारो, तारे कन छ, तारे कन। तारे कन। आपण तो देव एक करले। शेवटी कडवाच। वा। आपला तो देव एक करून घ्यावा. येणे विना जीवा सुख नव्हे. म्हणजे कती गे, हा। तिल माई तेल है, चकमक में आग, तेरा साई तुझ में है, जाग सके तो जाग। जाग सके तो जाग। जाग। कस्तुरी कुंडल बसे, मृग हिंडे वन माई, ऐसा घट घट में राम है, पर दुनिया जानत नहीं। करतानी मार वेडी वाकडी सेवा ई आताच सेवालाले चरणी अर्पण करूचू आणि स्वर्गवासी हमारे बापून श्रद्धांजली। हा, लक्ष्मण बापूरे चरणी अर्पण करूचू। जो मारो श्रद्धांजली पर कार्यक्रम छ, म आतच पूर्ण करू। सेवालाल महाराज की जय। बालकृष्ण भगवान की जय। जय सेवा। उठो महाराज। अरे पाणी दा, पाणी पर।